लोगवा काहे खातिर त लोगवा काहे खातिर डाको बेईमान बनल बा त लोगवा काहे खातिर डाको बेईमान बनल बा। ई शरीरिया दो ही दिन के मेहमान बनल बा। ई शरीरिया दो ही दिन के मेहमान बनल बा। माल खजाना लूट के लैला घर परिवार बसैला। माल खजाना लूट के लैला घर परिवार बसैला। मेहरी के अरमान भैया पल पल में पूरवला। मेहरी के अरमान भैया पल पल में पूरवला। हो देखो देशवा के नाजुक हाल हो गईल हो। देखो देशवा के नाजुक हाल हो गईल। इस शरीरिया दो ही दिन के मेहमान बनल बा त ई शरीरिया दो ही दिन के मेहमान बनल बा। ई शरीरिया दो ही दिन के मेहमान बनल बा। त देशवा दिनों प दिनों नाजुक होखता। त ई शरीरिया दो ही दिन के मेहमान होता। दिनों प दिनों लोगवा खसी भेड़ा नियन काटता हो। दिनों प दिन लोगवा खसी भेड़ा नियन काटता हो। दिन दहाड़े बेटी बहन के इज्जत नाही बाचे हो। दिन दहाड़े बेटी बहन के इज्जत नाही बाचे हो। त लोगवा काहे खातिर डाको बेईमान बनला। त ई शरीरिया दो ही दिन के मेहमान बनल बा। ई शरीरिया दो ही दिन के मेहमान बनल बा। जैसन करनी करब तोहरा आगे आगे आई हो। जैसन करनी करबै भैया आगे आगे आई हो। हाथ में हथकड़ी पड़ी कमर में रसरिया हो। पैरों में पैकड़ पड़ी भैया जाना बतिया हो। त लोगवा काहे खातिर डाको बेईमान बनल बा। ई शरीरिया दो ही दिन के मेहमान बनल बा। ई शरीरिया दो ही दिन के